अभी आप सुन रहे हैं महाकाल म्यूजिक 2 का शानदार प्रस्तुति। महाकाल म्यूजिक 2 का नए नए ऑडियो वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना। बोला बोला छठी मैया की। डीजे कंचन राज। अभी आप सुन रहे हैं रुपेश राज का शानदार प्रस्तुति। हो दौरा लेके घाटे पर भेटाइल बिया रे, हो दौरा लेके घाटे पर भेटाइल बिया रे, करिया डरस में माला आइल बिया रे, लला के डरस में माला आइल बिया रे, हो सखिया के संग में ले आइल बिया रे, हो सखिया के संग में ले आइल बिया रे, लला के डरस में माला आइल बिया रे, करिया डरस में माला आइल बिया रे। अभी आप सुन रहे हैं महाकाल म्यूजिक 2 का शानदार प्रस्तुति। अभी आप सुन रहे हैं रुपेश राज का शानदार प्रस्तुति। 9334848140। चला माला बिया वो पार हटे न सन्ना ले घर बा फुलावार, हटे निसे चला माला बिया वो पार हटे न सन्ना ले घर बा फुलावार, लागता पाड़ा काला पिटाइल बिया रे, लागता पाड़ा काला पिटाइल बिया रे, हो दौरा लेके घाटे पर भेटाइल बिया रे, उ दौरा लेके घाटे पर भेटाइल बिया रे, करिया डरस में माला आइल बिया रे, लला के डरस में माला आइल बिया रे। अभी आप सुन रहे हैं रुपेश राज का शानदार प्रस्तुति। डीजे कंचन राज। परमानंदपुर रोड करजाई बाजार सुपौल। राहुल राजा धानी हूँ सुना मोरा बात, दियारी जरा के हूँ ले ले बिया हाथ, राहुल राजा धानी हूँ सुना मोरा बात, दियारी जरा के हूँ ले ले बिया हाथ, मनोज भाई से ला जाइल बिया रे, रवसन मनोज से ला जाइल बिया रे, हो दौरा लेके घाटे पर भेटाइल बिया रे, हो दौरा लेके घाटे पर भेटाइल बिया